नाजिया मीर नाज़रीन गुज़िरियल ॾींहुं गवर्नर सिंध कामरान टिसूरी साहिब हिकु तक़रीब खे ख़िताब कंदे कुझु बयान ॾिना आहिनि। उहे बयान साम्हूं अचण खां पोइ उन्हनि ते रद्दअमल साम्हूं अचे पियो सिंध जे सान्यावंदनि जो, सिंध जे माण्हुनि जो, ऐं हू उन ते उन्हनि खे तकलीफ़ बि पहुती आहे ऐं न रुॻो तकलीफ़ पहुती आहे पर उन सां गॾोगॾु हू इन ॻाल्हि जो इज़हार बि कनि पिया त सिंध जे गवर्नर जो जेको उहिदो आहे तमामु अहम उहिदो आहे ऐं ज़िमेवाराणो उहिदो आहे ऐं उन उहिदे जी तक़ाज़ा बि इहा ई आहे त उन तां तमामु जेके ज़िमेवाराणा बयान आहिनि उहे अचणु घुरिजनि ऐं अहिड़ा बयान जंहिंसां तासुब या तक़सीम खे हथी मिले अहिड़नि बयाननि खां पासो करणु घुरिजे। उहे बयान बि ज़रूरु नाज़रीन अव्हां सां शेयर कंदासीं, ज़रूरु अव्हां ताईं उहे पहुता बि हूंदा मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म्स वसीले, जीअं त उहो जेको गुज़िरियल ॾींहुं वारो ख़िताब हो उन खां पोइ रद्दअमल जेको साम्हूं अचे पियो उहो सोशल मीडिया ते उनजो सिलसिलो जारी आहे। गवर्नर सिंध कामरान टिसूरी तक़रीब खे ख़िताब कंदे इन ॻाल्हि जो इज़हार कयो त जेके ग्रामर स्कूल आहिनि, ग्रामर स्कूल सॼे मुल्क ऐं सिंध अंदरि ठहिणु घुरिजनि। ईअं न थींदो त केरु किथां बि अचे उहो ऐं उहो अची कराची जे स्कूलनि में दाख़िला वठे। सिंध जे अवाम खे बि मुखातिब कंदे इहा ॻाल्हि कई आहे ज़ाहिरा गवर्नर सिंध ओवरऑल जेके सॼी सिंध जे कुंड कुर्से में माण्हू मौजूदु आहिनि ऐं उन सां गॾोगॾु मुल्क जे ॿियनि हिसनि लाइ बि पैगाम आहे। हाणे नाज़रीन ज़ाहिरा कराची जो ज़िक्र थिए पियो। कराची सिंध जी राजधानी आहे जंहिंखे सिंध जी दिलि बि चइजे थो ऐं उन सां गॾोगॾु कराचीअ खे मुआशी हब सॾिजे थो सॼे मुल्क जो। पर सिंध जी राजधानी में जेकॾहिं सिंध जे माण्हुनि जी दाख़िला न हूंदी त पोइ कंहिंजी हूंदी? इन ते जेके सिंध जो अवाम आहे उनखे तमामु घणी तकलीफ़ पहुती आहे। इन सां गॾोगॾु सिंध जे गवर्नर जो इहो बि चवणु हो त कराची जे हवाले सां हुनजो इहो चवणु हो त कराची खे रुॻो जेकॾहिं को ठीकु करे सघे थो अॼु जेका कराची जी हालति आहे त उहा ताक़त मुतहिदा क़ौमी मूवमेंट में आहे ऐं MQM खे ई उहा ताक़त हासिलु आहे। इन करे हिन वक़्तु फ़ैसिलो थियणु घुरिजे। इहो पैगाम हुननि जो कंहिंजे लाइ हो अॼु के प्रोग्राम में इन ते बि डिस्कस कंदासीं ऐं हुन सां गॾोगॾु हुननि इहो बि ज़िक्र कयो आहे त रुॻो वोटनि जे वक़्तु कराची जी सभिनी खे यादि अचे थी। उन्हनि इहा बि ॻाल्हि कई आहे त हुननि खे इहा ॻाल्हि हैरत थी थिए, सम्झ में नथी अचे त मुतहिदा क़ौमी मूवमेंट तब्दील छो थी वई आहे। माज़ीअ जो हवालो ॾींदे जो चवणु हो त जेकॾहिं अॼु कराची जी जेका हालति आहे उनखे दारुल लिफ़ाफ़ा चवणु ग़लति न हूंदो। हर को लिफ़ाफ़ा हिते घुरे थो, हर को लिफ़ाफ़नि जे पोयां आहे ऐं अॼु जेकॾहिं MQM वारा जेके हिन वक़्तु साहब बणिजी विया आहिनि, जेकॾहिं उहे ॿीहर भाई बणिजी वञनि त पोइ कराची जी हालतूं ठीकु थी वेंदियूं। हीअ बयान नाज़रीन सिंध जे गवर्नर ॾिना आहिनि ऐं जेको गवर्नर जो उहिदो हुजे थो अव्हांखे ख़बर आहे त हीअ जेको तमामु अहम उहिदो आहे उनखे हेड ऑफ द प्रोविंस बि चइजे थो गवर्नर जे उहिदे खे। उन सां गॾोगॾु वफ़ाक़ ऐं सूबे विच में जेका कोऑर्डिनेशन चऊं या जेको पुल जो किरदारु अदा करणो हुजे थो उहो बि गवर्नर जी ज़िमेवारी हुजे थी। ॻंढण जो जेको कमु आहे, जोड़ण जो जेको कमु आहे उहो इन उहिदे जी आइनी ऐं बुनियादी ज़िमेवारी आहे। पर अहिड़ा जेके बयान साम्हूं अचनि पिया सिंध जे माण्हुनि जो जीअं चवणु आहे त हिन सां तासुब ऐं तक़सीम खे हथी मिलंदी, नफ़रत जी जेका हिकिड़ी हवा आहे उहा हलंदी। इन नोईअ जे बयाननि खां पासो करणु घुरिजे सिंध जे गवर्नर खे। उन ते हुकूमत जो रद्दअमल छा आहे, हुकूमत ने खे कीअं पिया ॾिसे, उन ते बि अॼु के प्रोग्राम में ॻाल्हाईंदे त गुफ़्तगू कंदासीं। मूंसां गॾु हिन वक़्तु स्टूडियो में मौजूदु आहिनि सीनियर सहाफ़ी आहिनि, तज़िया निगार आहिनि ख़ुर्शीद अब्बासी साहिबु, कराची स्टूडियो में मूंसां गॾु मौजूदु आहिनि। अब्बासी साहिबु अव्हांखे भलीकार हिन प्रोग्राम में। उनखां सवाइ नाज़रीन पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सीनियर अॻवान आहिनि ज्ञानचंद साहिबु मूंसां गॾु मौजूदु आहिनि हिन प्रोग्राम में ऐं मुस्लिम लीग नून सां तालुक़ु रखंदड़ सीनियर अॻवान सोरठ थेबो साहिबु बाबा जो के प्रोग्राम में कुझु देरि में मूंसां गॾु हूंदियूं। अव्हां सभिनी खे भलीकार ऐं ज्ञानचंद साहिबु अव्हांजी इजाज़त सां अब्बासी साहिबु अव्हां खां गुफ़्तगू जो आगाज़ कयां थी। तमामु अहम मौज़ू आहे ऐं ज़ाहिर आहे हीउ पहिरियों भेरो बि कोन थियो आहे जो हिनखे सम्झ बयान साम्हूं आयो हुजनि। पर हाणे हीअ ॻाल्हि ज़रूरु हैरत जोगी बि आहे ऐं जंहिं ते सिंध जे अवाम जा जेके कंसर्न्स आहिनि उहे बि ज़ाहिर थियनि पिया ऐं हू पंहिंजी तकलीफ़ जो इज़हार बि कनि पिया, कावड़ जो इज़हार बि कनि पिया त सिंध जे गवर्नर जो उहिदो तमामु अहम उहिदो आहे ऐं हुनजी बुनियादी जेका कमु हुजे थो उहो जोड़णु आहे, ॻंढणु आहे, पुल जो किरदारु अदा करणु आहे। पर अहिड़ा बयान कीअं ॾिसो वियो आहे उनखे? ॾिसो हिन में हैरान कुन ॻाल्हि न आहे। MQM जो शुरू खां वठी इहो किरदारु रहियो आहे हमेशह हुन नेगेटिव शयूं ऐं हिकिड़ी कराची खे अलॻि हिकिड़े शहर ॾिसींदा आहिनि ऐं इहो शुरू खां ई आहिनि। हीउ जेको प्रोग्राम हुयो हिन में जंहिंमें इहा गवर्नर ॻाल्हि कई इहो असांजे पूरे पाकिस्तान जा सहाफ़ी आयल हुआ ऐं उनजी दावत हुई लंच हुई हुनजे एज़ाज़ में गवर्नर तरफ़ां गवर्नर हाउस में। उते उन जेका इहा तक़रीर खे जमी इहा ॻाल्हि कई उन में असांखे केतिरनि सहाफ़ियुनि दोस्तनि इहो हैरानी कई त भई इहो गवर्नर इहे पर उहो बि हैरान पिया थियनि उनखे ख़बर आहे। इहो बि क्लियर चयो त भई MQM भली लीडरशिप चेंज थी वञे
पर MQM जो जेको डिमांड आहे या जेको टारगेट आहे उहो साॻियो आहे अञा ताईं क्लियर ॻाल्हि कई हुन। ऐं हीउ गवर्नर वाहिद गवर्नर आहे जेको खुली ॻाल्हाईंदो आहे हमेशह MQM जे हवाले सां या जेके हुनजी तरजीहात आहिनि। असल में हाणे ॾिसो न तालीम त हिकिड़ी अहिड़ी शइ आहे जो तालीम हर को चए थो आम हुअणु खपे, उन कंहिंखे रोक टोक न हुअणु खपे। किथां जो माण्हू किथे पढ़े जंहिंखे जिते सहूलियत हुजे, पर एॾे कहिड़ी ॻाल्हि करण या यकीन मुंहिंजे लाइ हैरान कुन आहे। बाक़ी आम हिकिड़ो सिंधी माण्हू यकीन सोचींदो त हिकिड़े गवर्नर ऐं उहो बि सिंधी जो गवर्नर ऐं उहो हिकिड़े शहर खे अलॻि करे ॿुधाए त इहा यकीन हैरान कुन ॻाल्हि आहे। हिकिड़ो ज़मानो हुयो त कराची यूनिवर्सिटी में असां पढ़िया आहियूं त उन ज़माने में कराची यूनिवर्सिटी जेका हासिलु हूंदी उन में सिंधी बि रहंदा, छोकिरा बलोच बि रहंदा, पठान बि रहंदा, बल्कि गैर मुल्की बि हुआ ऐं मुख़्तलिफ़ मुल्कनि जा जेके हुते रहंदा छोकिरा। ऐं MQM जॾहिं इक़्तिदार में सभ खां पहिरियों उन हासिलूं ख़तमु कयूं, उनखे ताला हया विया ऐं उनखे सभिनी कढियो वियो। ऐं हाणे लोकल लेवल जी जेके आहिनि उहे छो त ॿाहिरियां माण्हू आहिनि कोन, घटि आहिनि तमामु। त इहे जेके शयूं आहिनि इहे मां सम्झां थो त इहे नुक़सानदेह आहिनि। हिकिड़े तव्हां इंटरनेशनल शहर चओ था हुनखे, पर हिते ॿाहिरि जो माण्हू नज़र ई कोन ईंदो। जेको इंटरनेशनल शहर आहे कराची, त छा हिकिड़ी बिरादरी जा माण्हू रहंदा हिन में, त कहिड़ो तासीर ईंदो। ऐं ॾिसो था त ॿाहिरि मुल्कनि जा माण्हुनि जो हाणे हिते अचण वञणु तमामु घटि। हिकिड़ो ज़मानो हुयो त मार्केट में तव्हांखे यूरोप जा माण्हू, ॿाहिरां माण्हू वॾे तइदाद में ख़वातीन ऐं मर्द हज़रात घुमंदा, ॿार बच्चा सभु नज़र ईंदा मार्केट में, ऐं हिकिड़ी अहमियत वधियल हूंदी मार्केट जी। हाणे कुझु बि कोन्हे, असां पंहिंजो पाण वठूं था घुमंदा। हाणे असांखे बि कढणु था चाहिनि, मिसाल जी ॻाल्हि हाणे केरु हूंदो हिते, नतीजो छा निकिरंदो। त इहो मां सम्झां थो घटि में घटि इन लेवल ते ॻाल्हि निकिरणु खपे। MQM जी त ख़बर आहे त जेको डिमांड आहे जेको चाहिनि था, पर हाणे ॻाल्हि आहे त हिकिड़ो गवर्नर जो उहिदो जेको आहे उहो थोरो न्यूट्रल हुअणु खपे ऐं बच बचाव वारो हुअणु खपे। ऐं जेको टेंशन पैदा थिए सूबे में उनखे हल करणु खपे। हिते त उनखे वधीक बाहि बारी वञे, वधीक उनखे जेको अॻिते कयो। हाणे जेकी गवर्नर सतह ते इन ॻाल्हियूं थींदियूं त भई हेठि लेवल ते जेके माण्हू वेठा उहे छा कंदा, इहे मां सम्झां थो त इहे इनखे न थियणु खपे। पर हाणे ज़ाहिर आहे हुन हिकिड़े मौक़े जो फ़ाइदो वरितो ऐं पूरे पास मुल्क जा साफ़ ई मौजूदु आहे, उन साम्हूं हुन हिकिड़ी ॻाल्हि कई त अच्छा। पर हाणे इन ते ॾिसो न, इहे अहिड़ा अजीब क़िस्म जा ख़्वाब आहिनि MQM जा जो इहे कॾहिं बि इन ते इहे पूरा कोन थींदा। ऐं इन जा ख़्वाब वरी एडवांस में हलनि पिया। छा तालीमी इदारा, छा नौकिरियूं, छा सिस्टम जेको आहे उन में तव्हां कंहिंखे रोकींदो। हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि हले पई त पूरे मुल्क में यूनिट ठाहिण जी कोशिशि था कनि, इंतिज़ामी यूनिट जे नाले सां। हाणे उन में इहो ख़बर आहे जेकॾहिं सिंध में ठाहियूं था इंतिज़ामी यूनिट त रिएक्शन थिए पियो थींदो। पर हाणे हिन जी कोशिशि इहा त असां पंजाब में बि ॿ टे इंतिज़ामी यूनिट ठाहियूं, ख़बर पख्तूनख्वा में बि ठाहियूं, बलूचिस्तान में बि ठाहियूं ऐं पोइ सिंध में बि ठाहियूं, जंहिंमें हिकिड़ी कराची हिकिड़ो अलॻि यूनिट जे हैसियत सां जेको आहे सो साम्हूं ईंदो। हाणे इन ते वॾो तरीक़े सां कमु हले पियो ऐं मीटिंगूं बि हलनि पियूं, ख़ुफ़िया तौर ते मीटिंगूं बि हलनि पियूं। हाणे इहो कॾहिं अनाउंस थींदो, छा थींदो, उहो हिकिड़ी उन वक़्त जो इंतज़ारु आहे। ठीकु आहे, मां सम्झो पिया त हिन क़िस्म जा बयान उहो बि तसलसुलन जो जी बिल्कुलु ज़ाहिर आहे माहौल ठाहिण जी तयारी आहे। माहौल तयारु कई पियो वञे। हाणे उन माहौल हाणे हुनखे ख़बर आहे जेके माहौल तयारु था कनि त इन ते वॾो रिएक्शन थींदो ऐं नफ़रतुनि में वधीक इज़ाफ़ो थींदो, जेको हे मुल्क बर्दाश्त नथो करे सघे। हिन ते जो कुझु थियो आहे नतीजो छा निकितो। त इहे जेके नतीजा आहिनि माण्हू पंहिंजी ख़्वाहिश ते नथो हासिलु करे सघे। हिकिड़ी फितरत बि शइ हूंदी आहे। हिकिड़ो वॾो शहरु आहे, सिंध जो वॾो शहरु आहे, सिंध जा ॿार हिते न पढ़ंदा त किथे पढ़ंदा। बिल्कुलु जेकॾहिं ॾिसो न, शहर के ॿिए त कोन आबाद कयो, सिंधियुनि जो पंहिंजो शहरु आहे, सिंध आबाद कयो। हिकु नंढे ॻोठ में वॾो शहरु कीअं थियो। सिंध जा जेके बि मुआशी मामलात हुया या जेके बि हिते ख़रीद फ़रोख़्त थी, सिंध जो माण्हू अचे थो न हिन शहर में। बिल्कुलु आहे भाई साहिबु, हिकु अहिड़ो शहर जंहिंजा दर सभिनी जे लाइ खुलियल आहे। पोइ जेको सिंध जो हुनजो जेको अवाम आहे, जेको हुनजो माण्हू आहे, ऐं उहो कहिड़े बि सिंध जे शहर जो हुजे, ज़ाहिर आहे सिंध जी राजधानीअ जे इदारनि ते, तालीमी इदारनि ते ऐं ॿियनि इदारनि ते हुनजो पूरो हक़ आहे। मूंसां गॾु ज्ञानचंद साहब बि मौजूदु आहिनि। ज्ञानचंद साहब, मुंहिंजो आवाज़ अवां ताईं पहुचे पियो, ॿुधो पिया मूंखे? ज्ञानचंद साहब, हाणे जीअं अबाई साहब ते ज़िक्र कयो त MQM जी जेको किरदारु माज़ीअ वारो रहियो आहे या जेका रविश आहे, सोच आहे, उहा त कंहिंखां लिकल न आहे। पर उन बावजूदि हू असांखे नज़र बि आया आहिनि, मुख़्तलिफ़ वक़्तनि में हुकूमतुनि जो हिसो बि रहिया आहिनि। उन हिसो हूंदे बि हू इन सोच जो इज़हार कंदा आया। उनखां पोइ हाणे तमामु घणी तेज़ी नज़र पई अचे। अहिड़ा बयान हुजनि, अहिड़ा मामला हुजनि, ख़ुदि गवर्नर साहब जे अहिड़े स्टेटमेंट ते ज़ाहिर आहे माण्हुनि खे ॻणती न करे बि आहे त गवर्नर जो उहिदो न्यूट्रल हुजे थो, न्यूट्रल हुजणु घुरिजे। पर उन क़िस्म जे गवर्नर साहब जे ज़ाहिर आहे स्टेट जो जेको उहिदो हुजे उतां अहिड़ा बयान अचणु
त माण्हुनि जी ॻणतीअ में इज़ाफ़ो थिए थो। ही ऐं जेका ॻाल्हि अबाई साहिबु कनि था त हे को माहौल तयारु थिए पियो, हिन खे रुॻो हिकिड़े बयान तौरु न ॾिठो वञे, अलॻि करे न ॾिठो वञे। सिंध सरकार कीअं ॾिसे पई इन समूरी सूरत हाल खे, ऐं ख़ासि करे गुज़िरियल ॾींहं जेके गवर्नर सिंध जा बयान साम्हूं आया आहिनि? ॾिसो, यकीनन सिंध खे सदाई चैलेंजिस रहिया आहिनि। सिंध छाकाणि त हमेशह जमहूरियतनि सां गॾु रही आहे, सिंध हमेशह मज़ाहिमत कंदी रही आहे मुख़्तलिफ़ वजूह से। उन करे सिंध खे चैलेंजिस रहिया आहिनि। ही त हिननि खे जे लाइ छा चइजे, ही नमक हरामी वेठा कनि। हिननि खे सिंध जो खाई सिंध जे माण्हुनि सां हिननि जो इन क़िस्म जो रवैयो जेको आहे ख़ुदि हिननि जी फ्रस्ट्रेशन खे ज़ाहिर थो करे। हिननि जी जेका किरंदड़ साख आहे, हिननि दहशतगर्दी नफ़रत जे बुनियाद ते कुझु वक़्तु पंहिंजो असर रसूख़ त ठाहियो, पर जॾहिं खां हिननि खां उहा दहशतगर्दी जेका ताक़त आहे उहा ख़तमु थी आहे ऐं स्टेट हिननि खे दहशतगर्दी करण जी इजाज़त नथी ॾे, तॾहिं खां हिननि वटि को रस्तो कोन्हे बचियो सवाइ हिन जे तो ही नफ़रत अंगेज़ क़िस्म जा बयान ॾियनि। कॾहिं उहो मुहाजिर क़ौमी ॾे, कॾहिं ही गवर्नर थो ॾे, कॾहिं फारूक सतार थो अची वञे, कॾहिं गॾु ॻाल्हाइण जे लाइ हिननि जो जेको हाणे चेयरमैन ठाहियो अथनि उहो तो मक़बूल अची थो वञे। त इन क़िस्म जी सूरत हाल में ही पंहिंजी किरंदड़ साख खे बचाइण जी कोशिशि था कनि। हिकिड़े पासे ॿिए पासे ही नमक हरामी जेका हिननि जे खून में शामिल थी चुकी आहे, उन ते ही ज़हर उगाचण शुरू था कनि। तो सिंध ते कई आया चढ़ायूं थियूं, कब्ज़ा बि थिया, पर सिंध ताईं कंहिंखे बर्दाश्त नाहे कयो। जेकॾहिं बर्दाश्त कयो आहे त उहो उन्हनि खे बर्दाश्त कयो आहे, उन्हनि खे जॻहियूं जीअं में ॾिनियूं आहिनि जिन सिंध खे पंहिंजी अमड़ सम्झो, सिंधी ॿोली खे अपनायो ऐं सिंध जी धरती खे जिन मान ॾिनो ऐं पंहिंजी माउ सम्झो। ही जेके सम्झनि था त असीं हिते आया आहियूं, कुझु स्पेस मिली वई आहे, त इहे ख़ाम ख़्याली में रहनि था। सिंध जो बच्चो हिननि खे कंहिं बि सूरत में इन सूरत में बर्दाश्त न कंदो। पर सिंध हुकूमत त सम्झे थी त इन क़िस्म जे बयाननि ते असांखे को जज़्बाती थियण जी ज़रूरत कोन्हे। ही कंदा रहिया आहिनि हिननि त सिंध जे माण्हुनि ते, सिंधी ॿोली जे मामले ते तॾहिं बि हिननि फ़साद कया। तंहिंखां पोइ जेको एमक्यूएम सिंधी माण्हुनि ते जेके हमला कया, जेको होश कयो, जे क़िस्म जूं हरकतूं कयूं, उन्हनि सभिनी हरकतनि जे बावजूदि बि सिंध हिननि खे जॻह ॾिनी आहे। सो आउं सम्झां थो त ही आहिस्ते आहिस्ते हिननि पंहिंजे अमलनि सां ई ख़तमु थींदा। हिननि खे हिन खां का बि उर्दू ॻाल्हाईंदड़ सम्झी विया आहिनि त ही एमक्यूएम जा छुटल कारतूस जेके आहिनि इहे हिननि जे दर्दनि जो मदाओ कोन थींदा। पर हिननि खे नफ़रत फैलाए पंहिंजे इक़्तिदार खे वधाइण था चाहिनि। तो आउं सम्झां थो त न सिंधी हिननि खे इहो करणु ॾींदा, न असांजा ॿिया जेके उर्दू ॻाल्हाईंदड़ हुजनि या पख्तून हुजनि या जेके बि कराची में रहंदड़ हुजनि, बाक़ी सिंध में रहंदड़ हुजनि, उहो हिननि खे इन ॻाल्हि जी इजाज़त ॾींदा। गवर्नर ख़ाम ख़्याली में न रहे। ठीकु, जीअं मां चयो त ऐं अबाई साहिब इहा ॻाल्हि कई थी, ख़्वाब ई रहिजी वेंदा ऐं ख़ाम ख़्याली खां सवाइ ॿियो कुझु न आहे। पर अव्हां सम्झो था त का रस्ता रोक या का पॉलिसी हिन हवाले सां सिंध सरकार तरफ़ां अचणु घुरिजे, छाकाणि त न रुॻो इहा ॻाल्हि थी आहे सिंध जी राजधानीअ में सिंधियुनि जे ॿारनि जे दाख़िला ते पाबंदीअ सां गॾोगॾु गवर्नर सिंध इहा बि ॻाल्हि कई आहे त कराची जी हालतूं तॾहिं ठीकु थींदियूं जॾहिं एमक्यूएम वारा वरी भाई बणजंदा। ॾिसो, हिननि भाई बणिजी बि ॾिठो, हिननि भाई बणिजी बि ॾिठो ऐं भाई बणजण हिननि जे वस जी ॻाल्हि न हुई। उनजे पोयां के कुवतूं हुयूं वींदे जॾहिं त हिननि खे थोरी ताक़त मिली त ही त राज एजेंट बि थी विया। हिननि त पंहिंजे पाकिस्तान जो जेको चवनि था पाकिस्तान असां ठाहियो आहे, उन सां हिननि त वफ़ा कोन कई, राज एजेंट थी विया। ऐं हिननि जो जेको लीडर आहे अॼु बि पाकिस्तान जे आर्मी खे बि घुर्बल आहे, त डिक्लेयर्ड हिकिड़ो राज एजेंट आहे। सो इन क़िस्म जो उनजी बयानीअ ते जेकॾहिं हीअ हलणु था चाहिनि त आउं सम्झां थो त ही पिछला मसइला पैदा था कनि ऐं पीपुल्स पार्टी डेमोक्रेटिकली उनखे डील कंदी ऐं हिननि खे लगाम विझण जी यकीनन कोशिशि कंदी ऐं हिनखे कुझु ॾींहंनि में ख़बर पइजी वेंदी त इन हिसाब सां गवर्नरशिप ते रही कोन थो सघे ऐं जेकॾहिं रहंदो त गवर्नर हाउस मां ॿाहिरि निकिरण जे लाइ महाल थी वेंदो। सिंध जा माण्हू तमामु थधी तबियत जा बर्दाश्त करण वारा आहिनि, पर
पर सिंध जा माण्हू सिंध ते जॾहिं ॻाल्हि थी अचे, सिंध धरती ते ॻाल्हि थी अचे, सिंधी ॿोली ते ॻाल्हि थी अचे, उन खां पोइ सिंध जा माण्हू कंहिं बि सूरत में कंहिंखे बि इजाज़त कोन था ॾेई सघनि त हू इन क़िस्म जूं हरकतूं करे। तो सिंध जो माण्हू गवर्नर खे ॿुधाए पियो ॾींदो त तूं इन क़िस्म जी बेहई खे जा बयान ऐं न ॾे, छाकाणि तूं सिंध जो खाईंदो, सिंध जो गवर्नर थियो वेठो आहीं ऐं तोखे जुगायो बि कोन थो, पर नमक हरामी त किथां न किथां ज़ाहिर थिए थी न, इहा इन ते अफ़सोस ई करे सघिजे थो। ठीकु अभय साहब, अवां छा एड कंदो हिन में? जीअं ॻाल्हि कई ज्ञानचंद साहब, त हिन ते अफ़सोस ई करे सघिजे थो, ख़ाम ख़्याली खां सवाइ कुझु न आहे। पर जेकॾहिं इहो बयानु या जीअं अवां बि ज़िक्र कयो त माज़ीअ खां हीअ रिवायत रविश पुराणी आहे, नई कोन्हे, पर हाणे गवर्नर जे उहिदे तां जेको वेठल शख़्स आहे, ज़ाहिर आहे गवर्नर साहब जेकॾहिं अहिड़ी का स्टेटमेंट ॾियनि था, वफ़ाक़ में बि असां ॾिसूं था पीपल्स पार्टी मौजूदु आहे मुस्लिम लीग नून सां, ऐं आइनी जेके अहम उहिदा आहिनि उहे पीपल्स पार्टी वटि मथे बि आहिनि। तव्हां सम्झो पिया त हिनखे ईअं ई जीअं ज्ञानचंद साहब ॻाल्हि कयो त अफ़सोस सां गॾु हिनखे मज़म्मत कजे ऐं अफ़सोस कजे, या अमली बि कुझु अव्हांखे सम्झ में अचे थो त कुझु करण जी ज़रूरत आहे इन मामले ते? अमली कोन्हे, माण्हू ॾिस न, सिंध जो माण्हू जीअं साईं हाणे ॿुधायो त सिंध जे इशू ते वॾो हिसास आहे। ॿोली जो मामिलो हुजे, सिंध जो मामिलो हुजे, या कराची खे अलॻि करण जी का ॻाल्हि थींदी हुई त माण्हू ऑटोमेटिकली बेकाबू थी था वञे, ऐं उन में का प्लानिंग कान्हे कंहिं क़िस्म जी, या हुनखे माण्हू ऑटोमेटिक सिंध सां एॾो प्यारु कनि था। इहा वॾी धरती जेका आहे हिन समय आहे सभिनी खे पाण सां, ऐं हिते जो कल्चर अहिड़ो आहे जो उन में पंहिंजाइप आहे, ऐं जेको बि धारियो माण्हू अचे थो उन में रम थी थो वञे। पर हाणे हीअ मामला जेके थोरा मुश्किल, हे प्लांटेड आहिनि असल में, त हिन पोयूं के कोतूं आहिनि जेके हिननि खे ठपियूं ॾियनि थियूं ऐं हिनखे हलाइनि पियूं वेठियूं। ॾिसो हिननि जो शुरू खां इहा कोशिशि आहे त या त असांखे बदियानी निज़ाम असांजे हवाले कयो, भई हिनखे पावर खपे। हाणे पावर भई बदियानी निज़ाम जेके मुल्क में जमहूरी आहे त जमहूरी अंदाज़ सां ईंदो, या तव्हांखे ईअं घर वेठे तव्हांखे पावर ॾींदा, इहो थी कोन थो सघे न, प्रोसेस में वञिणो पवंदो तव्हांखे। हाणे गवर्नर जेको आहे सो उनजे हवाले हिकिड़ी महदूद एरिया कई वई आहे, उते वेही ॻाल्हाए सघनि या उन में जेको कुझु करे सघनि, उहो थिए पियो। ऐं ॾिसो न तव्हां हाणे पोइते हलिया वञो त हिन शहर में छा छा न थियो, सभु कुझु थियो, किलिंग थी। ॾिसो नफ़रत जी आख़िरी स्टेज हूंदी आहे कंहिंखे क़तलु करणु जी, त उहे हिते केॾी क़तल गारत थी ऐं कंहिंखे कोन बख़्शो वियो। हाणे उहो ई मामिलो आहे त उन खां पोइ जेको आहे सो मामला हालात ठीकु थी विया ऐं ठीकु हलनि पिया। हाणे तव्हां हिकिड़ी मेरिट जी ॻाल्हि था कयो न, मेरिट जी ॻाल्हि था कयो त पोइ तव्हांखे ॻाल्हियूं न करणु खपनि, तव्हां मेरिट ते मुक़ाबिलो कयो सिंधी नौजवाननि जो। हाणे असल में छा आहे त सिंध जीअं असां चऊं न ज़रई मुल्क आहे, त सिंध जो अक्सर माण्हू जेको आहे शुरू में हारी हुयो, त हाणे हीअ जेके हारियुनि जो औलाद आहे हाणे उहो मुक़ाबिलो करे हिननि सां हिन फील्ड में। हारी त वीचारा कोठनि में वेठा आहिनि न, छो त ज़मीन जी मजबूरी हूंदी आहे त हारी खे हिन ज़मीन जे भरिसां रहणो पवंदो आहे, त उहो त रहिया कोठ न छॾिया हुननि। पर हाणे उन हारियुनि जा पुट जेके आहिनि जेकॾहिं पढ़ी तव्हां सां मुक़ाबले में आया आहिनि त उनखे इहे रस्ता रोक ईअं त कोन थी सघंदी। तव्हां अचो मेरिट ते अचो, पोइ मुक़ाबिलो कयो हुनजो। ऐं मेरिट जो नारो तव्हां ई हयो शुरू में, ऐं कोटा सिस्टम में तव्हां मुखालफ़त कई ऐं मेरिट जी तव्हां ॻाल्हि कई, पर कोटा सिस्टम में तव्हांजो मुशरफ पाण बहाल करे वियो। त इहे जेके शयूं आहिनि मां सम्झां थो हिकिड़ी बड़ास कढनि था वेठे वेठे, को बयान ई था छॾनि उन ते रिएक्शन ते। हिन में अभय साहब इहो ॾिसो पिया त हुकूमतूं जेके वक़्तु ज़ाहिर आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हिते हुकूमत आहे, ऐं हीअ कुझु वक़्तु अॻु बि अव्हांखे यादि हूंदो हिकिड़ो स्पीकर सिंध असेंबली ऐं गवर्नर विच में हिकिड़ो कॉन्फ्लिक्ट बि असांखे नज़र आयो। त हीअ अव्हां कीअं पिया ॾिसो, हीअ सूबाई गवर्नमेंट को न को मौक़ो छॾे थी, चवंदा आहिनि त इहे ॻाल्हियूं तॾहिं बि थींदियूं आहिनि जॾहिं किथे न किथे को मौक़ो कंहिंखे मिली वञे। जीअं असां अजरक वारी जेके नंबर प्लेट्स हूं उन्हनि ते बि ॾिठोसीं, ऐं पोएं प्रोग्राम में अव्हां सां ई ॻाल्हि थी हिन मामले ते, तव्हां ॿुधायो त किथे न किथे जेका गवर्नमेंट जी कोताही हुई उनजो भरपूर इस्तेमालु उनखे एक्सप्लॉइट कयो वियो। त अव्हां सम्झो था त अहिड़ी बि का सूरत हाल आहे जो मौक़ो मिली थो वञे अहिड़े बयाननि जो या मामलनि जो? हे नेगेटिव सोचनि था, हमेशह नेगेटिव अंदाज़ सां सोचनि था, हिनखे मौक़ो मिले थो फौरी उते वार कनि था। हाणे हिननि खे इहो आहे त शायदि इन जा के असरात थींदा, ईअं कोन्हे। हाणे नंबर प्लेट तव्हां ॻाल्हि कई न, हाणे हुनखे हाणे गवर्नमेंट डील करे पई हुनखे उन मामले खे सही तरीक़े सां। ऐं असां ॾिसो न हिकिड़ी गवर्नमेंट जा फैसला अलॻि हूंदा आहिनि, अवामी सतह ते सोचणु या अवाम जी छा राय आहे उनखे छेड़छाड़ करणु उहा हिकिड़ी अलॻि शइ आहे। हाणे का बि गवर्नमेंट को फ़ैसिलो करे सघे, हिते मार्शलाऊं आयूं, अलाए छा अजीब अजीब फ़ैसिला थिया ऐं सभु कुझु थियो, सभिनी ॾिठो। ऐं उहो सूबाई हुकूमतुनि जो इख्तियार बि आहे जी बिल्कुलु, पाण करे सघे थी। त तव्हां हिकिड़ी उनजो लीगल तरीक़ो आहे त तव्हां उन तनक़ीद कयो न, तव्हां उनखे फौरी तौर ते जेकॾहिं अजर खां नफ़रत कंदो त पोइ माण्हू आम माण्हू जेको आहे तव्हां खां नफ़रत कंदो। त हिकिड़ी फितरी शइ। हाणे असां मां इहो ॾिठो आहे त
हे हूंदा आहिनि मौक़े जी तलाश में का बि कमज़ोरी किथे बि नज़र अचे फौरी तौर ते उनखे इस्तेमालु कंदा ऐं उनखे त जीअं हे ॿुधायोमांव न माहौल हिकिड़ो तयारु थिए पियो हिकिड़े वॾे अरसे खां वठी पर सिंध हिकिड़ी अहिड़ी धरती आहे त कुदरती तौर ते उनखे फेस कंदी आहे पाण ई अहिड़ो माहौल ठही वेंदो आहे जो माण्हू रोड ते निकिरी ईंदा आहिनि परेशान थी वेंदा आहिनि इहे माण्हू किथां निकिरनि हालांकि गुरबत बि असां वटि वॾी आहे बेरोज़गारी वॾी आहे अमन अमान जी सूरत हाल तमामु ख़राबु आहे माण्हू पंहिंजी जान बचाइनि पंहिंजो माल बचाइनि घर बचाइनि या एहतियात कनि लेकिन उनजे बावजूदि तव्हां ॾिसो त माण्हू कहिड़ो डिसीजन था कनि इहा हिकिड़ी दिल्ली तो था कनि पिया मूंखे कंहिंखे ख़बर आहे कई अहिड़ियूं तरीक़ूं आहिनि प्लांटेड हलंदियूं आहिनि जीअं ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे ख़िलाफ़ु तहरीक नव सितारनि वारी उन में बाक़ाइदा पेमेंट कई वई माण्हुनि खे उनखे बाक़ाइदा महीने जो राशन घर ॾिनो ट्रकूं भरिजियूं उन घरनि ते त बाक़ाइदा महीने जो राशन को घर में रुॻो पथर हणा थियो थियो ॾिठो इहो मामिलो हिन तरीक़े में इहो कोन्हे हिते माण्हू पंहिंजे हणा वणा घरूं ॾेई ख़र्चु करे निकिरंदा पाण इहा हिकिड़ी सिंध सां मुहबत बिल्कुलु त हाणे इनखे इहा बि ख़बर आहे त भई हीउ माण्हू मुणंदा कोन्हे सम्झो माण्हू हिकु हिकु शइ हिकु नंढे पथर ते बि विछंदो करे तव्हां पथर हटायो किथां हे छंदो थिए त हाणे तव्हां हाणे इनखे ख़बर आहे त सम्झो माण्हू एॾी मुहबत करे थो धरती सां उहो रिएक्शन कंदो कंहिं बि सूरत में तव्हां हज़ार में तव्हां दीवारूं कढो त उनजे बावजूदि तव्हां कॾहिं बि इहो ख़्वाबु पूरो कोन्ह थींदो ऐं हिनखे सिंधी माण्हू जी नेचर खे सम्झणु खपे त हीअ सिंधी माण्हू कहिड़ी बड़ा आहिनि छा आहिनि हिन जी सोच कहिड़ी आहे ऐं हे सिंध सां केॾी मुहबत कनि इहे जेके नंढियूं नंढियूं शयूं आहिनि सोशल मीडिया ते तव्हां माहौल ठाहिण जी कोशिशि था कयो पर इहो मां सम्झो हली कोन सघंदो बिल्कुलु ऐं मां सम्झो पिया त ज़ाहिर आहे इहो हली कोन सघंदो छाकाणि त सिंध जो अवाम सुजाॻ आहे ऐं पंहिंजे हर मामले खे वठी पंहिंजी मालिकी पाण करे थो पंहिंजी धरतीअ जी पंहिंजी सिंध जी सूरत थेबो साहिबा बि नाज़रीन असांखे जॉइन कयो आहे सूरत साहिबा अव्हां खे भलीकार प्रोग्राम में मूंसां गॾु ख़ुर्शीद अब्बासी साहिबु मौजूदु आहिनि ज्ञानचंद साहिबु मौजूदु आहिनि अव्हां कीअं ॾिसो पिया गवर्नर साहिब जी जेका स्टेटमेंट साम्हूं आई आहे गुज़िरियल ॾींहुं कराची जे तालीमी इदारनि में सिंध जे ॿियनि शहरनि जे माण्हुनि जे ॿारनि जी दाख़िलाउनि ते पाबंदी हुजणु घुरिजनि जो चवण आहे त ईअं न थियणु खपे त उन्हनि खे केरु किथां बि अचे ऐं हू हिते अची करे दाख़िला वठी वञे उन सां गॾोगॾु उन्हनि कराची जे हवाले सां बि ॻाल्हायो आहे त कहिड़े रीति कराची जूं हालतूं ठीकु थी सघे हूंदी ज़रूरु उहो बयानु अव्हां ॾिठो हूंदो मुंहिंजी नज़रुनि मां गुज़रियो हूंदो कीअं छा चवंदो अव्हां छा ॾिसो पिया समूरी सूरत हाल जे हवाले सां नाज़रीन राब्तो मुनक़िद थी वियो आहे कोशिशि कयूं था सूरत थेबू साहिब सां ॿीहर राब्तो करण जी ऐं उन्हनि जो मौक़े बि ज़रूरु शामिलु कंदासीं जेका ॻाल्हि जीअं अब्बासी साहिबु कई त डिघे वक़्त खां हाणे अब्बासी साहिबु जीअं मां ॼाणायो त बीह कोन सघंदो जेको सिंध जे अवाम सुजाॻ आहे ऐं हर मामिलो त असां ॾिठो आहे त जिते वक़्त जी हुकूमतूं उन्हनि जे आॾो बि बीहे थो सिंध जो अवाम जेकॾहिं सिंध जे धरतीअ जी या सिंध जे इशूज़ खे वठी करे का अहिड़ी ॻाल्हि अचे थी त हाणे अॻियां छा करण जी ज़रूरत आहे सम्झो पिया त हीअ माण्हू हिन वक़्तु अलर्ट आहिनि सुजाॻ आहिनि या मां सम्झो पिया त हिन क़िस्म जा मामला जेके कुझु वक़्त जे ठापुर खां पोइ असांखे नज़र ईंदा रहनि था उनजे लाइ हुजणु छा घुरिजे अच्छा पहिरीं ॻाल्हि त जेको माज़ी में MPM कयो इहे पंहिंजी तबाही कई हुननि हीअ तालीम पोइ रहिजी विया मां त एतिरा ख़ुदि उहे माण्हू कंदा आया आहिनि मां त 3-4 साल पुराणी ॻाल्हि थो कयां बल्कि 4-5 साल पहिरियों मां कराची यूनिवर्सिटी जी पोज़ीशन यानी हुन में 2000 स्टूडेंट आहिनि हुन में 18,000 छोकिरियूं आहिनि 2000 छोकिरा आहिनि 20,000 में छोकिरा काॾे विया सभु के न पढ़िया के जेको आहे क़तल थी विया के ॿाहिरि भॼी विया के कीअं सॼो डिस्टर्ब थिया आहिनि हिन जूं फैमिलियूं वॾियूं डिस्टर्ब थियूं आहिनि इन करे MPM खां लोकल जेके उर्दू जेके ज़हन रखनि था सोच रखनि था उहे उनजे ख़िलाफ़ु थी विया आहिनि घणे भाङे त हाणे तव्हां नए अंदाज़ सां वरी हिकिड़ो नओं माहौल ठाहियो पिया इन में कुझु थींदो असल में ॾिसो न मसइलो इहो आहे त आम जेको सिंध जो माण्हू आहे उहो ईअं सोचणु लॻो आहे त हाणे हुन शहर पचा कया आहिनि ऐं तव्हां ॾिसो त हैदराबाद में छा पोज़ीशन आहे यानी कासमाबाद रातो रात ठही वियो तव्हां कॾहिं तसो करे सघो था त एॾी वॾी एरिया जो हैदराबाद जो मुताबाद कोई शहर ठही वियो एॾी कंस्ट्रक्शन एॾो मामिलो इहो चंद सालनि में हिकु नओं शहर ठही वियो बिल्कुलु हिनखे सोचणु खपे त भई सिंध जो माण्हू वॾो हिसास आहे हिन मामले में ख़ासि तौर पंहिंजी धरती जे मामले में त उन ते घटि में सोचे सघे ऐं उहो बि इन सतह ते इहा ॻाल्हि न करणु खपे मां सम्झां थो त इहो आसान शइ न आहे इहा असांजी एस्टेब्लिशमेंट खे बि सम्झणु खपे ॻाल्हि ऐं उहे माण्हू जेके इन जी पुठिभराई कनि था या इन क़िस्म जी शयूं जेके सोशल मीडिया जे ज़रिए तव्हां ॾिसो सोशल मीडिया ते हिकिड़ी खिलप अचे थी ॾाढी अजीब क़िस्म जी शइ लिखी था अचनि त माण्हू रिएक्शन माण्हू कंदा रिएक्शन आम माण्हू थो करे हिकिड़ो सियासी कारकुन त कंदो ई कंदो पर हिकिड़ो आम माण्हू सिंपल सादो उहो बि तव्हां ॾिसो सोशल मीडिया भरियो पियो आहे जेके जेके शयूं अचनि थियूं उनखे मुंहुं था ॾियनि माण्हू बिल्कुलु ऐं उनखे जवाबु था ॾियनि माण्हू त इनखे मां सम्झां थो त
ख़ासि तौर ते एस्टेब्लिशमेंट खे इहे शयूं सम्झणु खपनि, उन्हनि खे बि सम्झणु खपनि जेके हिन हुकूमत हिते मुल्क हलाइनि था वेठा, त भई तव्हां माण्हुनि लाइ मसइला पैदा थियनि पिया, महांगाई वधी वई आहे, बेरोज़गारी वधी वई आहे, माण्हू मुल्क छॾण ते मजबूर भॼी था वञनि, तव्हां हिन माहौल खे ठीकु कयो। ऐं जंहिंखे पढ़णो हूंदो पढ़ंदो, किथे पढ़ी सघे थो, भई ॾिसो न हुज़ूर गंज साहिब चयो त भई तव्हांखे चीन में वञणु खपे, वञो हुते पढ़ो। त हाणे उन थियरी खे तव्हां रद्द था कयो ख़ाली इन करे त भई हिकिड़ो ॿियो वेझो असांजे स्कूल वेझो न अचे, असांजा माण्हू पढ़ंदा। बिल्कुलु। ऐं मूं जीअं सोशल मीडिया जो ज़िक्र कयो त हर माण्हू आम माण्हू ज़ाहिर आहे पंहिंजो पंहिंजो रद्देमल ले थो, त कंहिंजो रद्देमल इहो बि मूंखे नज़र आयो त जेकॾहिं ही माण्हू इहा ॻाल्हि कनि था त कराची सिंध जे ॿियनि शहरनि जा माण्हू हिते नथा अची सघनि, त ही ख़ुदि जेके महाजर जी हैसियत सां हिते आया इन खां पोइ ज़ाहिर आहे हिन शहर हिननि खे एक्सेप्टेंस ॾिनी, सुञाणप ॾिनी, हर शइ ॾिनी, त पोइ इहे पाण कीअं हिननि उहिदनि जे अहल थी विया। ॾिसो न, पहिरीं ॻाल्हि त इहा आहे हिननि जे क्लेम दाख़िल कराया, ज़रई ज़मीनूं मिलियूं हिननि खे, ठीकु आहे, जी हिननि जो हिकिड़ो बि ख़ानदान UPCP जो जेको आहे सो हारी न आहे, बिल्कुलु ज़मीन बिल्कुलु वठण जे बावजूदि। हार पोइ सिंधी माण्हू था कनि, ऐं हार पोइ उहे माण्हू कंदा आहिनि जंहिंखे पंहिंजी मिटी सां मुहबत हूंदी, सही उहे मिटी, ऐं उहे माण्हू वॾा अमीर हूंदा आहिनि जेके पाण ॾिसंदा मुंहिंजे साम्हूं हिकिड़ी साड़ी जो संग या कड़क जो संग ॿाहिरि निकितो आहे, ऐं उन जे साम्हूं उन ॾिसे थो भई मूंखे अलाह साईं जेको आहे सो इहो अनाज ॾिए थो मुंहिंजे साम्हूं, त उहे मुतमिन हूंदा आहिनि, भली ग़रीब हुजनि, पर ख़बर आहे त भई असां अमीर आहियूं, इन करे त हुनखे ख़बर आहे त भई असां फ़सुलु कयूं था, सभु कुझु असांजे साम्हूं शइ आहे। भई हिननि जो हिकिड़ो बि ख़ानदान हारी न आहे, छो? छा हे सिर्फ़ु नौकिरी लाइ आया हिते या हिनखे स्टैंडर्ड लाइफ शहर में गुज़ारींदा? ऐं सिंधी माण्हुनि जेको ठीकु खयो आहे त वञी हार पोइ कनि या ओछड़े में रहनि, मछरनि में रहनि, बिल्कुलु या हुनखे बुनियादी सहूलियतूं न हुजनि, इहे शयूं जेके आहिनि सो मां सम्झां थो त असल में हे जेको आहे सो आख़िरी ट्रेन जी आख़िरी स्टेशन हीअ ई कराची, हिते ट्रेन रुकी, हे हेॾियूं इमारतूं वॾियूं ॾिसी हर शइ ॾिसी पोइ हिननि जेको आहे सो इहे बेकाबू थिया, भई जेको आहे सो पाण खां हिते ई रहणो आहे, त भई ॻाल्हि आहे त तव्हां पोइ क्लेम छो पता? हे जेके वॾियूं वॾियूं इमारतूं असांजा हिंदू छॾे विया हितां, उहे इमारतुनि जो छा थियो, उहे शहर जा शहर तबाह थिया। तव्हां रिसर्च कयो न, अहिड़ा अहिड़ा जिते हाणे रुगो झुगियूं ठहियूं पियूं उते टे मंज़िला इमारतूं हुयूं कंहिं ज़माने में, छो त हिन वरितियूं, हे उते रही कोन सघिया ऐं उनखे छॾे भॼी आया या सस्ती। हाणे मां थो सम्झां कराची में जेके बि इहे दावा था कनि, इन में तक़रीबन 60% त उहे आहिनि जेके पहिरियों अची लाड़काणे में रहिया, दादू में रहिया, घोटकी में रहिया, ॿियनि ॻोठनि में रहिया, जिते प्रॉपर्टियूं वरितियूं, ज़मीनूं वरितियूं, पोइ होया हाणे 3 साल में शिफ्ट थी विया सभु कराची। जी पर हितां जेके हिंदू विया आहिनि शिफ्ट थिया इंडिया, उन ते डिमांड कान कया कंहिंखे सम्झी, बिल्कुलु हुनखे ऑफर बि आई, हुनखे जिते मिलिया रहिया पिया, हुनखे धंधाधाड़ी कया, वॾा अमीर लॻा पिया आहिनि हुते। त इहे शयूं जेके आहिनि सो इन में गवर्नमेंट खे किरदारु अदा करणो खपंदो, त अहिड़नि अहम उहिदनि ते अहिड़े माण्हुनि खे निवारणु खपे जेके नफ़रतूं पैदा कनि या जेके माहौल ख़राबु कनि, त उन जी जेका नुमाइंदगी जेका आहे सा कंहिं बहितरीन माण्हू खे ॾिनी वञे, उहो वधीक तमामु अहम ॻाल्हि, तमामु अहम पॉइंट आहे भाई साहिब, हिन ॻाल्हि खे अॻियां वधाईंदे सूरत थे साहिब असांखे ॿीहर असांजो राब्तो हुननि सां बहाल थियो आहे। सूरत साहिब मुंहिंजो आवाज़ तव्हां ताईं पहुचे पियो, ॿुधो पिया मूंखे? जी सूरत साहिब, अवां छा कॉमेंट कंदो? भाई साहिब खे मां ॿुधो, ज्ञानचंद साहिब बि मूंसां गॾु मौजूदु आहिनि, कीअं ॾिसो पिया गवर्नर साहिब जी स्टेटमेंट खे? जेका ॻाल्हि आख़िर में अबाई साहिब कई, उन ई नुक़्ते खां अवां सां आगाज़ कंदसि गुफ़्तगू जो। जेका ॻाल्हि अबाई साहिब कनि पिया त सोचणो पवंदो हुकूमतुनि खे बि, ऐं जेके ज़ाहिर आहे हुकूमतुनि खां मथे जेके इस्टेब्लिशमेंट खे बि सोचणो पवंदो त सिंध जो माण्हू तमामु घणो हसास आहे पंहिंजी धरतीअ खे वठी करे, पंहिंजी शयुनि खे वठी करे, इशूज़ खे वठी करे, त अहिड़नि अहम उहिदनि ते कंहिंखे रखिणो आहे, कंहिंखे नुमाइंदगी ॾियणी आहे, हाणे इहो सोचणु कमु आहे उन्हनि जो, छा चवंदो मां? बिल्कुलु बिल्कुलु नजा, जेका ॻाल्हि तव्हां कई आहे, जेको गवर्नर साहिबु ॻाल्हि कई आहे, मूंखे सम्झ में नथो अचे। जेका अब्बासी साहिबु ॻाल्हि कई आहे त एस्टेब्लिशमेंट खे, हुकूमतुनि खे ऐं स्टेक होल्डर जेके आहिनि सभिनी खे सोचणो आहे त हिकिड़ो गवर्नर थी करे जेको जंहिंखे अहिड़े क़िस्म जी मुल्क ई सम्झो, तव्हां मुल्क खे तोड़ण जी ॻाल्हि था कयो, तव्हां मुल्क खे तोड़ण जी ॻाल्हि था कयो, अहिड़े क़िस्म जी गवर्नर खे कानूननि ॻाल्हि करणी न आहे, अहिड़े क़िस्म जी नफ़रतूं फैलाइनि जेको आहे, छो त हिनखे गवर्नर साहिब खे पहिरियां त इहो ख़बर हुजणु खपे त सिंध धरती जेका हुई, सिंध जेका हुई सूबो, उन वक़्त में सूबो न हो, उहो मुल्क हुयो, उन हिननि खे तहफ़ुज़ ॾिनो,
उन्हनि हिननि खे तहफ़ुज़ ॾिनो, उन्हनि हिननि खे पंहिंजा शहर ॾिना, उन्हनि खे पंहिंजा वसीला ॾिना ऐं उहे अहसान फरामोश असांजे नौजवाननि जा खून वहाया, उन्हनि जूं लाशूं मोकिलियूं ऐं हाणे बि अञा नफ़रतुनि ऐं जेको आहे सो सूबे खे तोड़ण जी ॻाल्हि था कनि। बिल्कुलु इहो सोचणु खपे त इहे नफ़रतूं जेकॾहिं बचियूं छो त सिंधी माण्हू वाक़ई तव्हां सही था चओ त एहसास आहिनि थोरो जे करे सिंध खे सम्झंदा जेको पंहिंजे अजरक ते सकाफ़त खे इहो जेको आहे सही नथा सघनि, उहो तव्हां कीअं था सम्झो त उहो पंहिंजनि शहरनि खे पंहिंजे सूबे खे तोड़ण जी ॻाल्हि खे बर्दाश्त कंदा? बिल्कुलु बि न, को बि बर्दाश्त कोन कंदो। ऐं इहा नफ़रत ॻोल्हणु जेको आहे गवर्नर जे जेको आहे सो मनसब जे ख़िलाफ़ आहे ॻाल्हि, जेका हिन पंहिंजे मनसब जे ख़िलाफ़ ॻाल्हि कई आहे उहा ॾाढी ख़तरनाक ॻाल्हि कई अथसि, नफ़रतुनि जी भरियल ॻाल्हि कई अथसि। जेको हुननि जो बोक्स आहे उहा पंहिंजी अंदर जी ॻाल्हि हुन फैलाई आहे। ठीकु आहे सुर साहिबा, अवां कीअं पिया ॾिसो त ही कुझु वक़्त जे ठापुर खां पोइ इहे मामला वरी वरी असांजे साम्हूं छो पिया अचनि? जीअं भाई साहिबु ज़िक्र कयो त हिनखे धार करे न ॾिसणु घुरिजे हिन बयान खे। ही त जेको प्लान हिकिड़ो माइंड सेट जॾहिं मुल्क में अमन अमान थिए थो, हिकिड़ो सूबे में बि अमन अमान आहे, अमन अमान हू झाड़नि चोरनि जी ॻाल्हि नथी कयां, तॾहिं ही अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि फैलाइणु, नफ़रतूं फैलाइणु, अहिड़े क़िस्म जी साज़िश, इन जो मुख्य कारण मूंखे त सम्झ में नथो अचे त इहो छो आहे अहिड़े क़िस्म जो हिन वक़्त में अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि करणु त तव्हां जेको आहे सो नफ़रतूं फैलाइणो। हेतिरनि सालनि खां पोइ जॾहिं हिननि जा 3 नस्ल हिते थी विया आहिनि, अञा बि हू सिंधी न आहिनि, अञा बि हू पाकिस्तानी न आहिनि, अञा बि हू मुहाजिर आहिनि, त पोइ तव्हां वञो पंहिंजा कपिड़ा होॾे ई वञी खणी वञो, जेके तव्हां हुआ बि कुझु कोन, जेके तव्हां कुझु खणी बि कोन आया हो, तव्हां त ईअं ई आया हो, ते ख़ाली आया हो। सिंध त तव्हांखे तहफ़ुज़ ॾिनो, तेसिन तव्हांखे इज़तूं ॾिनूं, तेसिन तव्हांजी महिमान नवाज़ी कई ऐं तव्हां हुननि जी जेको ॾिनो आहे सिलो उहो हिकिड़ो बदमाशी वारो ऐं नफ़रतुनि वारो आहे। ऐं थियणु छा खपे? जी सूरज साहिबा, हाणे अॻियां छा थियणु घुरिजे? अव्हां खां अॻु ज्ञानचंद साहिब हिते ॻाल्हाइनि त ही ख़्वाब आहिनि, ख़्वाब रहिजी वेंदा ऐं ही सिलसिलो पुराणो आहे, नओं न आहे, ख़ाम ख़्याली खां सवाइ कुझु न आहे। इहे बिल्कुलु ख़्वाब आहिनि, पर ही पंहिंजे नस्लनि ऐं असांजे नस्लनि में जेके नफ़रतूं फैलाइण जूं ॻाल्हियूं कनि था, इहे ख़राब आहिनि। ॻाल्हि इहा हक़ीक़त आहे त ही सिंध जो वार बि विंगो कोन करे सघंदा, पर ॻाल्हि इहा आहे इनखे रोके कीअं सघिजे थो सूरज साहिबा हिन सिलसिले खे? नस्लनि में जेके नफ़रतूं फैलाइनि था, बजाए हिनजे जे पंहिंजनि खे चवनि था असां सभु हिकु आहियूं, बजाए जो नौजवाननि खे उन्हनि खे ईअं चवनि त असां हिते ई जाइ आहियूं, हिते ई न पिया आहियूं, हिन धरती जो पाणी पीतो आहे, हिन धरती जी रोज़ी खाधी आहे, तव्हां हितां जा ई आहियो, तव्हां हिन ई धरती जा ख़ैर ख़्वाह थियो, हिन ई मुल्क जा ख़ैर खाधो, पर ही उनजे बजाए नफ़रतुनि खे जनम ॾियनि था। इहे ख़तरनाक ॻाल्हियूं आहिनि। ॻाल्हि इहा कान्हे त हू सिंध जो वार भंगो कंदा, ॻाल्हि त नफ़रतूं फैलाइनि छो था, इहे नफ़रतूं फैलाइनि छो था? इहे शयूं हिकिड़ो गवर्नर जे मनसब ते वेही ऐं नफ़रतूं फैलाए, इहा तकलीफ़ जी ॻाल्हि आहे। ऐं थियणु छा घुरिजे सूरज साहिब? हाणे अॻियां कीअं ॾिसो पिया? असां ॾिठो आहे त असां उहे ई ॻाल्हियूं कयूं था। असां जीअं आबासी साहिब जो त इहे सभिनी धुरियुनि खे, ताक़तवर धुरियुनि खे, हुकूमतुनि खे, स्टेक होल्डर्स खे, सभिनी खे वेही इहे शयूं करणु खपनि त हाणे इहो घणो कुझु थी चुको आहे, घणी नफ़रतूं जेको आहे सो फैलिजी चुकियूं आहिनि। हाणे इहे शयूं न थियणु खपनि, हिननि खे ॿुझो अचणु खपे, इन जे लाइ सभिनी खे वेही सोचणो पवंदो। जी भाई साहब, आख़िर में छा चवंदो अवां? वे फॉरवर्ड जी हुन ॻाल्हि कई त सभिनी स्टेक होल्डर्स खे ज़ाहिर आहे सोचणो पवंदो इन पासे ॾांहुं। बिल्कुलु ईअं आहे, ईअं थियणु खपे। मां तव्हां जीअं पहिरियों चयो न, हीअ सॼो प्लांटेड आहे, ईअं कोन्हे को घर में इहो बयानु ॾेई थो छॾे, ईअं कोन्हे चंद माण्हू पंहिंजी उन कुंडनि ते वेठा आहिनि, जिनखे इशारो मिले तव्हां हीअं चओ, तव्हां हीअं चओ, प्लांटेड आहे, लिखी ॾियनि था हुनखे भई तव्हां। छो माहौल खे थोरो टेंशन में रखिणो आहे, ऐं इस तरह इन करे हीउ मुल्क तबाही ते छो थो वञे? मुआशी तौर असां तबाह थी चुका आहियूं, ऐं तव्हांजी जेको आहे सो इहो महांगाई ॾिसो किथे पहुती आहे। तव्हां एॾा बुनियाद ते कमु हलाए पिया वेठा, तव्हां ॿाहिरों कर्ज़ पिया खणो, तव्हां इहे मामला कीअं अॻिते वधंदा? जेकॾहिं इहो ई सूरत रही त मामिलो त ख़राबु थींदो न। पहिरीं ॻाल्हि त मुल्क सां मुहबत तमामु ज़रूरी आहे, उहा उन सूरत में थींदी जॾहिं तव्हां माण्हुनि खे अहमियत ॾींदो, माण्हुनि जी ॻाल्हि ॿुधंदो, ऐं उहा आहे कोन। पर मां इहो अंदाज़ो लॻायो आहे त जेके बि MQM
प्लांटेड कयो जो कुझु कई मनसूबाबंदी तहत थियो सभु कुझु असां त वेझो ॾिठो हर शइ त उन्हीअ में हाणे इहो जेको उर्दू स्पीकिंग तबिको आहे हिते जो पढ़ियल लिखियल आहे इहो थोरो शौर रखे थो या जेको टूल प्लाज़ा खां थोरो अंदरि वियो आहे घुमी फिरी आयो आहे त उनखे थोरो इहो अकुलु शौर आहे त उहो सम्झी वियो आहे त मां 20-25% जेके माण्हू आहिनि से हिन खां अलॻि थी विया आहिनि हीअ ॻाल्हि हिते खिलनि था उहे त भई इन किथां जे बयान ते बाक़ी जेको आहे सो ज़ाहिर आहे हिते ॾिसो न हिते हालत इहा आहे त उहो उर्दू स्पीकिंग माण्हू जेको जीअं पाकिस्तान ठहियो हिते आयो आहे त टूल प्लाज़ा खां अॻिते न वियो आहे हुनखे एॾो ॾुॾियो ख़ौफ़ आहे इन अब्दुल सिंह जे माहौल खां त भई अलाए वेंदासीं अलाए छा थींदो ईअं त आहे कोन ऐं जेके ॾिसी आया आहिनि त उहे ठीकु थी विया आहिनि या जेके अंदरूनी सिंध में शिफ्ट थी विया आहिनि उनखे ख़बर आहे त भई अंदरूनी सिंध जो कहिड़ो माहौल आहे सिंधी माण्हू जेको आहे बेरोज़गार बि आहे परेशानी में बि आहे अमन वारी सूरत खे मोह ॾिए पियो दाड़ियनि खे मोह ॾिए पियो पंहिंजे सरदार वॾेरनि खे मोह ॾिए पियो ज़मीनूं खेतूं करे पियो मुआशी तौर ते मुस्तक़बिल थियण जी कोशिशि करे थो सैलाब अचनि था उनखे मोह ॾिए थो उहो त हमेशह मसइले में रहियो आहे त उनजे बावजूदि उहो माण्हू जेकॾहिं हिन जे कंहिं लफ़्ज़ ते या कंहिं बि एक्शन ते रिएक्शन करे थो त मां सम्झां उहो अज़ीम आहे ज़बरदस्त साईं सोरठ साहिब मूंसां गॾु मौजूदु आहियो मां सोरठ साहिब मुंहिंजो आवाज़ु पहुचे पियो वते मूंसां गॾु मौजूदु आहियो जी सोरठ साहिब आख़िर में इहो बि ज़रूरु ॿुधाइजो जीअं असां ज़िक्र कयोसीं त कुझु वक़्त जे ठापुर खां पोइ इहे मामला वरी जीआरिया वञनि था जीअं कालाबाग डैम मामलो या ॿिया मामला त मुअल घोड़नि में साह विझण वारो हिकिड़ो सिस्टम नज़र ईंदो रहंदो आहे जंहिंखे सिंध जा माण्हू उनखे पंहिंजे गॾियल शऊर ऐं मज़ामत सां उनखे हर भेरे रद्द बि कनि था इन्हनि अहिड़ियुनि शयुनि खे अव्हां इहो बि ॾिसो पिया त असां ॾिठो आहे त पोइ गुज़िरियल कुझु वक़्त खां कुझु सालनि खां कराची अंदरि ख़ासि करे सिंधियुनि जी जेका ओनरशिप असांखे वधंदे नज़र अचे पई सिंध जे माण्हुनि जेको हिते अची करे जेका पंहिंजी मौजूदगी चऊं या ओनरशिप चऊं उन में बि तमामु घणी वाध थी आहे अव्हांखे इहो बि हिकिड़ो सबबु नज़र अचे पियो हिन प्रेशर जो जी बिल्कुलु हिननि खे इहो ख़ौफ़ वठी वियो आहे त शायदि सिंध जो माण्हू जंहिंजो कराची में उन्हनि जी जेको स्टेट आहे उहो वधी वई आहे उन्हनि जो जेको आहे सो वोट वधी वियो आहे त हिननि खे ख़ौफ़ थियो आहे त हाणे असां सफ़ा जेको आहे सो ख़तमु थींदासीं पर हिननि खे सम्झणु खपे त जॾहिं कंहिं क़ौमुनि में हू ज़म थी वञनि तॾहिं हुननि उहो ख़तमु नाहे थींदो पर जॾहिं तव्हां नफ़रतूं रखंदो पोइ ही नफ़रतुनि खे जनमु ॾींदड़ शयूं हूअं ई ख़तमु थींदियूं आहिनि जेके नफ़रतूं वधाईंदा आहिनि उहे हूअं ई ख़तमु थींदा पर इहे नफ़रतूं वॾो नुक़सानु ॾींदियूं आहिनि इहे नफ़रतूं नौजवाननि खे जे नसलनि खे जेको आहे सो भॼी वेंदियूं आहिनि ऐं पोइ असां उन्हनि उहे माण्हू बि जेके हिननि शइ में न हूंदा आहिनि उहे बि उन्हनि जे वटि चढ़ी वेंदा आहिनि तंहिंजे करे इहा शइ ॾाढी ख़तरनाक आहे इहो बयानु इंतिहाई ख़तरनाक आहे हिकु तरफ़ तव्हां ईअं था चओ सूबे ॾोड़नि जी ॻाल्हि था कयो ॿिए तरफ़ तालीम जी ॻाल्हि था कयो जेका हमेशह तव्हां अहिड़े क़िस्म जी नफ़रत कई आहे त तालीम में हिते न मिलणु खपे दुनिया में ईअं किथे बि कोन थियो आहे दुनिया में ईअं किथे बि कोन थियो आहे त तव्हां कंहिं पंहिंजे सूबे जे जेको आहे सो गादी वारे शहर में तव्हां पढ़ी नथा सघो दुनिया में हिते किथे बि कोन थियो आहे कहिड़े क़िस्म जी ॻाल्हियूं करणु अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं करणु नफ़रतुनि खे वधाइणा जंहिंजे पोयां ख़बर न आहे त कहिड़ी थ्योरी आहे पर नफ़रतुनि खे वधाइण जी ॻाल्हि ज़रूरु आहे जेका नए सिर ते उभारी थी वञे सोरठ साहिब वॾी महिरबानी मुंहिंजी ख़ुशीबाज़ साहिब वॾी महिरबानी मुंहिंजी नाज़रीन कुझु देरि लाइ ज्ञानचंद साहिब असां सां गॾु मौजूदु हुआ फीडबैक ज़रूरु ॾिजो अव्हां गुफ़्तगू ॿुधी अचो की प्रोग्राम में वरी सुभाणे मां सां मुलाक़ात थींदी सेम टाइम ते नए मौज़ू ऐं महिमाननि सां गॾु तेसिताईं ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़